गांव में सब ठीक हे, लेकिन बाबूजी मोला रात दिन खाली साले ते बेकार हस, फालतू हस कहिके ना मोला गारी देत रहय, तेकरे सेती मैं तुम्हर करा आ गेंव। हाँ भैया। भांटो ल बोल दूँ, पहिला बात नहीं। आन दे ओला। कोन ला? तोर भांटो ला रे। हाँ, हाँ। वो आही ना, तो तोर नौकरी के बात करहूँ। पक्का? पक्का। अउ सुन ना दीदी, मान लो नौकरी मिलही ना, तो मोला फ्री में काम दिला दे। हैं? उहू ला बोल दूँ। पक्का। काय सामान वामान सब फेंकाय हवे? तुमन आ गेव? हव। काम करत करत नींद पड़ गे रहिस। चल, चल, जा, चाय बना। खुशी रह, खुशी रह। चलो मेरे बैठ। का बात हे? मूड खराब हे का? नहीं, कुछ नहीं। भाटो। काय? रायपुर बहुत घूमे यार मैं। तोला अइसे नहीं लगे कि रायपुर बहुत बदल गे राजधानी बने के बाद? हाँ, बदल गे हे। लेकिन ये शहर मा देहाती मन के कोनो जरूरत नहीं हे। ते गाँव वापिस कब जावत हस? वाह, अभी तो मोर भाई आए हे। हाँ। और अभी चाय के बात करत हस। ले, चाय पी। ले भाई, चाय पी। ले, ले, पी ले। भांटो के माल ला तैं नहीं उड़ाबे तो अउ कोन उड़ाही? देहाती नहीं तो। देख रहे दीदी, बार बार बोलथे देहाती बोलथे। ए जी, मोर भाई ला देहाती मत बोल। देहाती ला देहाती नहीं बोलहूँ तो अउ का बोलहूँ? बात करथस कहीं, देहाती मत बोल। का करत हे दीदी? अरे भाई, बने होगे ते आगे। ये ले, अपन भाटो के ना कमीज अउ पैंट ना इस्त्री कर दे। मैं ओकर बर नाश्ता बना के आवत हूँ। ओला ऑफिस जाए बर देरी होवत हे। जल्दी, हाँ। ये सारा भाटो कपड़ा इस्त्री करे ल बोलथे यार। ये सरहा कपड़ा कर देथों यार। भाटो। कइसे इस्त्री यार साले? कोयला कोन डहर ले डारथे? दीदी, अरे ये अस्तरी में कोयला कोन डहर ले डारथे? अरे गुड्डू, वो कोयला से नहीं चले, वो बिजली से चलथे, प्लग लगा, प्लग। अच्छा, अच्छा, बिजली से चलथे, प्लग लगाए लगही। ये हे प्लग। बिजली। तभो ले कइसे गरम नहीं होत हे? अरे यार, माँ कसम, यहू अस्तरी ना, अरे मोर भांटो असन बिगड़ा हे तइसे लागथे। यहू बनाए लगही तइसे लगथे। अभी बनात हूँ बेटा तोर देख। अभी बनात हूँ बेटा तोर देख। एकर से अच्छा अच्छा इस्त्री में ठीक कर दे। ये अस्तरी बनाए के सामान। साले। हाँ, आत हों दीदी। आत हों। यहाँ दे, देखे, कपड़ा ला घलो प्रेस नहीं करके वैसे छोड़ दे। सावित्री, कपड़ा ला। भांटो, ए भांटो, सुन ना यार। अरे यार, एकर मन के मारे चैन से सूत भी नहीं सकत। अरे, अतेक देर ले गोड़ दबात हों तोर, सुन। का हे? अरे सुन। अरे का हे, बोलबे? उठ के बैठ। का, बोल? 20 रुपया दे। आय? 20 रुपया? काय करबे बे 20 रुपया के रे? वो शाहरुख खान के पिक्चर लगे हे ना, तेला देख। अबे शाहरुख खान के फिल्म लगे ला देखे बर जाहूं? तोर बाप हा कभी देखिस रे फिल्म रे? फिल्म देखे बर जाहूं। चल वो कोती, नहीं हे मोर करा पैसा। 20 रुपया दे ना। का होगे जी? अरे देखत हस एला, 20 रुपया मांगत हे मोर से। देख ना दीदी, शाहरुख खान के पिक्चर देखे बर 20 रुपया मांगत हों ते नहीं देत हे। अतेक दिन में तोर भाई तोर से 20 रुपया मांगे, ओला भी नहीं दे सकस। अरे, अरे, अरे सावित्री, अरे, अरे सावित्री, काय करत ये हस? दे, 20 रुपए हे, ये ले, कंजूस छोकरी। देवदास, शाहरुख खान। अबे देख भांटो, अरे बहिनी हो तो अइसे, अरे जियो मोर बहिनी, तोला मोर उमर लग जाए। शाहरुख खान, देवदास। दे डालेस। बने होगे, दिल में ठंडक पहुंच गिस तो? हाँ। 20-30 रुपया जेब में पड़े रहिस, ओला तक नहीं देखे हस तो यहाँ वो। पैसा दे नहीं। अरे आवत हंव, आवत हंव यार। का बात हे? मैं हर टीवी वाला हंव। पैसा ले बर आय हंव। जानत हंव, रह जा। कतका पैसा हे? हिसाब ला करन दे। ले कर ले हिसाब, मैं लानत हंव। त 3000 रुपये। सामान ला ले लेथे, पैसा ला नहीं दे। कैसे? काकर से मिलना हे? का काम? पैसा ले बर आय हंव। का बात के पैसा ले बर आय हे? टीवी लाने रहिसे। हमर घर में कोनो टीवी मरीज नहीं हे। मरीज के बात नहीं करत हंव। त काकर बात करत हस? टीवी लाने रहिस ना, टीवी। कोन आय रहिस? अभी ये खड़े नहीं सर। ओ भाटो हे। बला के लान। का बला के लाना? पैसा लेना हे ना? पैसा लेना हे, मालिक ला भेज दे। मैं ओकर से बात कर लूं। अरे तोर पैसा ला मैं हा मालिक ला भेज दूं। कोन तमाशा? अच्छा, अच्छा, तमाशा आ जाथे यार, सारे वार्ड में। अबे ये आदमी, ए, ये आदमी यहाँ खड़े रहिस, कहाँ गिस हे? कोन अबे आदमी? वो टीवी वाला आय रहिस अरे ना। वो टीवी वाला ना? हाँ। ओला तो मैं निपटा देंव मैं। अरे काला निपटा देस बे? वही टीवी वाला निपटा देंव। जब ले आइस हे साले ह मोला परेशान करके धर दिस गा। दीदी, भूख लगत हे, खाना दे। हव, लावत हंव। एला भूख नहीं लगे तो कोन ला लगे? खा ले, खा ले, तोर बाप के माल तो आय। आज यहाँ शहर के माहौल बिगड़ चुके हे। यहाँ आके मोर छाती में बैठ गिस हे। फोकट में महंगा साले हा। भाटो। का? मैं गाँव नहीं जांव। काबर? काबर नहीं जाबे गाँव ले? ते जोन रद्दा ले आय हस, उही रद्दा ले रेंग। अपन गाँव जा। काबर नहीं जाबे अपन गाँव? साले नहीं तो मोर करा तनखा पिरावत हे का? आय? अरे का यार भाटो, ते रात दिन मोला डांटत रहिथस। अउ तुंहर मन के सिवाय मोर ये दुनिया में हे कोन? गाँव नहीं जाऊं कहाथे। खा ले, खा ले, तोर बाप के माल आय ना, खा ले ओला। छोड़ो जी, आप तो हमेशा मोर भाई ला डांटतेच रहिथो। अभी बच्चा हे, सीख जाही बड़ों से। हव, अभी तो नानचुन बच्चा हे, ये 25 साल के आदमी ह तोला नानचुन दिखत हे, एकर दूध के दांत ह घलो नइ टूटे होही। अरे यार भांटो, मैं कतको बड़े हो जांव, फेर तुंहर मन बर तो लइकाच रहिहूं। अउ दीदी, भांटो, ये दुनिया में तुंहर सिवाय मोर अउ कोन हे? देख ना दीदी। अबे, तेंहा जतका जल्दी हो सके अपन बोरिया बिस्तर ला बांध अउ अपन गांव रेंग। साले, मैं हा तोर बर यहाँ अनाथ आश्रम खोल कर नइ बैठे हंव। मोर घर में घानी नइ फंदाय हे। देख भाई, तोर जीजाजी ह ना बाहर से सख्त हे, अंदर से ना तोला बहुत प्यार करथे। ते ना ओकर बात ला ना बुरा झन मानबे, हाँ? ले खा, मैं हंव ना। गय दीदी, भांटो गय। कम से कम भांटो ल 20 साल के सजा होही दीदी। ते सोच, ते सोच दीदी, जब भांटो जेल से निकलही, तो ओकर चुंदी पाक जाय रही, सियान हो जाय रही। अउ मैं बिना भांचा भांची के रहूं दीदी। हे भगवान, हे भगवान, का सड़हा किस्मत लेके पैदा होय हंव। गांव रहितंव तो माँ बाप के गाली सुन सुन के तंग आ जातंव। ददा मोर रात दिन खिसियात रहिथे। यहाँ तो भांटो जेल होगे दीदी, भांटो जेल होगे। ते मोर धुकधुकी ला झन बढ़ा अउ बता, का बात होगे? दीदी, जतका ढोर अस्पताल के डॉक्टर मन का करिस मालूम तोला? हाँ, हाँ, बता, का कहिस? साले डॉक्टर मन ना जतका आदमी के दवाई हे, तेन ला ना जानवर ला दे दिस, अउ जतका जानवर के दवाई हे ना, तेला आदमी मन ला खवा दिस दीदी। अउ ये चक्कर में का होइस, आदमी मन के राम नाम सत्य होगे, आदमी मन मर गे, अउ ढोर अस्पताल के डॉक्टर मन ला जेल होगे दीदी, जेल होगे। हे भगवान, ये का होगे भैया? का होगे? काबर रोवत हस? कइसे जी? ते जेल से अतका जल्दी कइसे छूट गे? हैं? का मतलब हे तोर? मतलब, गिरधारी मोला बोले रिहिस हे कि तोला जेल होगे। हैं? अरे तो मोला कहाँ से जेल हो जाही वो? अरे, अरे ते पेपर में नाम पढ़े हस बे? हैं? साले नहीं तो मोर नाम रिहिस हे। कइसे बोल दिस हे? कुछ भी बात ला अंते तंते आके गोठिया देथस। देखत हस अपनी बहन के हालत ला, का होगे हे? साले ते गांव ले आए काबर रे? जीना दूभर करके रख दे हस। कुछ भी बोलबे तो साले मारहूं। वो जानवर मन हे तेन ढोर डॉक्टर मन, वो हे कि नहीं, वो का जेल? अरे, अरे साले मारहूं तोला, तोला काबर नहीं छोड़त हस बे? मैं सोचे तो जेल चल दे होबे कहिके। कहाँ से जेल जाहूं? मैं हा कोनो ऐसे काम करे हंव का? जेल कोन ले जाही मोला? वो तो दूसरा डॉक्टर मन ले गे हे। त आदमी मन मरे हे त? आदमी मन मरे हे तो जोन डॉक्टर मन गलती करे हे, वो मन ला सजा मिली। मोला काबर मिली? ते गलती नहीं करे? पेपर में मोर नाम पढ़े रहेस? नहीं पढ़े हंव। तो कइसे बोल दे हस? मैं सोचे तहूँ ढोर डॉक्टर हस, वो मन ढोर डॉक्टर हे, तहूँ जेल चल दे होबे कहिके। आदमी मन तोरो से मर गे होही कहिके। साले देहाती, अपन दीदी ला डरात रहिथस, ये बने बात हे? अरे डरात नहीं हंव ना यार भांटो। तो फिर का करत रहे? मैं समझेंव आदमी मन मर गे, तोरो हाथ से एकाध झन आदमी मन मर गिस होही, अइसे कहिके। अइसे कहिके। टेड़गी, आज के बाद ते अपन कोनो बात ला बोलबे तो साले मारहूं तो टांग म सूटी सूटी। दिमाग ला खराब कर देथे कोनो भी बात ला बोल के। ते जा अपन काम कर। ए जी, गिरधारी के नौकरी के का होइस? अउ दू चार झन ला बोले हंव, मिल जाही तो बता दूं। अउ दीदी, वो फिल्म वाले बात ले पूछ ना। ए जी, अगर नौकरी नहीं लगही ना, तो एला कोनो फिल्म में काम दिला देना। तहूँ ह अच्छा बात करथस वो सावित्री। आय, मैं ह कोनो फिल्म निर्माता हंव का, जो एला फिल्म में काम दिला दूं? अउ एला फिल्म में कोन काम देही? शकल के ना सूरत के। ए जी, ए निर्माता का होथे? निरमा पाउडर बनाने वाला ला निर्माता बोलथे का? अरे नहीं ना दीदी, फिल्म में जोन पैसा खरचथे ना, तेन ला निर्माता बोलथे। तो तोर बर पैसा तो तोर भाटो खर्चा करही। उही ला तो महूं कहत हंव। हाँ, पैसा तोर भाटो खर्चा करही तोर बर। हैं? पेड़ म फलाए हे मोर करा पैसा, ऐसे हिलाहूं तो टपटपा के गिर जाही अउ लगा दूहूं फिल्म बर। अरे का यार भांटो, हैं? अतेक बड़े ढोढ़ डॉक्टर, तैं अपन साला के जिंदगी बनाए बर यार अतकी पैसा खर्च नहीं कर सकस? आखिर तोर एकलौता साला हंव यार। कैसे दीदी? हाँ भाई, तैं ठीक कहिथस। अरे बंद कर तुम्हर बकवास ला। साले दू रोज से तोर बकर बकर सुन के परेशान हो गए हंव। अउ साले आज के बाद तैं ये फिल्म विल्म के नाम लेबे ना, दो तीन लात मार के गांव भगा दूहूं तोला। कैसे दीदी? ये भांटो आजकल कैसे एंग्री यंग मैन हो गए? चिंगरी मैन? अरे नहीं ना वो, एंग्री यंग मैन मतलब बात बात पे गुस्सा काबर हो जाथे कहिथे? हाँ, आजकल ना बात बात पे गुस्सा हो जाथे। मोला लगथे पक्का कोनो संग चक्कर हे, तभे तो बात बात पर डांटते रहिथे। महूं ला दीदी, बिल्कुल अइसनेच लगथे। हाँ। भाटो, अरे सुन ना यार। का हे यार? अरे सुन ना यार। अरे यार, का हे? अरे तैं पेपर ला तो अइसे धरे हस यार, जइसे पेपर नहीं साले तोर प्रेमिका हे यार। देख गिरधारी, मैं हा तोर हाथ जोड़ के बोलथंव, तैं मोला शांति के साथ जीयन दे ना यार, समझे? अउ तैं ना मोला ये बार बार भाटो झन गोठियाए कर। जीजा जी बोले कर ना यार, जीजा जी बोले म तोर मुंह खियाथे का यार? परेशान कर देथस यार एकदम से। हाँ, शांति के साथ जियन दे। भाटो झन बोले कर, जीजा बोले कर। दाल में जरूर कुछ सफेद हे बॉस। अरे यार, सफेद नहीं, का बोलथे, सॉरी यार। दाल में ना, दाल में जरूर कुछ हरा। अरे यार, साले काय साले पकड़ा लेथों। हाँ, दाल में जरूर कुछ काला हे बॉस। मोला दीदी ल बताए लगही, नहीं तो मोर दीदी के जिंदगी बर्बाद हो जाही। ये भाटो साले अपन बनवा के साले, हाँ, बताओ। दीदी, दीदी वाह, दीदी। अरे गिरधारी, का होगे? तोला मालूम दीदी, आज भाटो का कहत रहिस हे? का कहत रहिस? कहत रहिस हे, शांति के साथ जियन दे भाई मोला। अउ मोला भाटो मत बोले कर, जीजा बोले कर, जीजा। नहीं दीदी, नहीं, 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 चुप रह, चुप दीदी, चुप, चुप। तैं फिकर झन कर दीदी, तैं फिकर झन कर। तैं रोना बंद कर। तोर ये भाई गिरधारी राज रतनिया के रहत ले ना, मैं देखत हंव, मैं देखत हंव कि भाटो कैसे शांति के साथ जीथे। दीदी, दीदी, मैं तोला ना घुट घुट के नहीं मरन दंव। हाँ? मतलब, मैं तोला घुट घुट के ना नहीं जियन दंव। भैया, ये घुट घुट के जिए का होथे? घुट घुट के मतलब एक एक कनी सांस ले लेके वो। दीदी, मोर दिली इच्छा हे कि भाटो के राज में तैं ना राज रानी बन के रह, अउ मैं तो रखवार बन के। बस दीदी, बस, मोर यही तमन्ना हे दीदी। तमन्ना? हैं? तहूं कोनो तमन्ना के चक्कर में पड़े हस? अरे नहीं ना दीदी, चुप रह, चुप रह, चुप रह। देख, तमन्ना मतलब दिली इच्छा, वो आदमी के इच्छा पगली, आदमी के इच्छा। अच्छा, तो ये बात है, तो पहले काबर नहीं बताया? मैं कुछ और समझ गे रहेंव। अरे, तो कुछ भी मतलब मत निकाले कर ना दीदी। ए जी, ए शांति कोन हे? कोन शांति? कैसे? कहाँ हे वो गपर्रा साले हा? कहीं घूमे फिरे बर गे होही। यहाँ पर घूमे फिरे बर तो आए हे, हैं? खून चूसत हे साले हा मोर बैठ के यहाँ पर। कोनो अपन जगह ले एक इंच भी झन हिलू। कोन हस यार? कैसे घुसत हस तैं? तैं कोन हस? अउ हमर घर में कैसे घुसेस? चल निकल बाहर। अब बता, अब बता कोन निकलही बाहिर? कोन बोले रहिस बे बाहिर निकले बर? अरे तो बड़े भैया, एला तो अंदर रख, तोरेच घर हे, जतका दिन चाहे इही में रह। कैसे सावित्री? हाँ, हाँ, तोरेच घर हे। हाँ, कोन निकालही तोला? ते यहींच रह, जब तक जी चाहे ते यहींच रह। हाँ, अउ कोन कोन हे रे घर में? सीधा सीधा बोल, अउ कोन कोन हे घर में? अरे मैं हूँ, ये हवे मोर पत्नी हे, अउ कोन हे? पक्का? अउ का? ठीक है, चल बैठ, बैठ उधर। अरे रहा ना। चल बैठ। साले, चुप्पे बैठे रहो। हट। हाथ ला आगू कर, हाथ ला आगू कर। हे, हाथ ला आगू कर, ए हाथ ला भी। अउ हिलू झन, समझे? हट। अरे, हाँ? अरे तुहन तो। अब बनिस। कैसे? अउ काय काय हरे तोर घर में खाए बर? जाव त लानो। अरे जा लानो। यही दे, ये हाथ ला तो बांध के बैठाए हस, का जादू चलाओं खाना तोर बर? ये हा तो अउ लटर पटर हे, एकर मारे तो जीना दूभर हे। अतेक बड़ चाकू तोला नहीं दिखत हे का? मोला तो ओकर से कम तोर गोठ से ज्यादा डर लागथे। देखत हस? हे, बंद करो तुम्हर पटर पटर ला, बंद करो तुम्हर भुइयां के गोठ ला। कोन मेर हे खाए बर? लानो। अरे यार, वो देख, वो मेर रखाए हवे, जाके खा ले। जा, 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 खा ले। हाँ? अउ तुमन ए मेर ले हिलू नहीं, नहीं तो तुमन ला काट के डाल देहूं मैं हा। ये ले, पहिलीच कटे कटाए ला अउ का काटबे भाई? हाँ। कैसे रे बाबू, तोर का नाव हे रे? मोर नाव राम बाबू, राम कुमार। अउ ये तोर सुरसुरी के का नाव हे? ए, मोर से आनी बानी के गोठ झन गोठिया। हे, चुप बैठ। अरे, सावित्री तो हे, सावित्री देवी बाबू, सावित्री देवी। ते काम का करथस रे? अस्पताल में डॉक्टर हूँ जी, ढोर अस्पताल में। अच्छा, तो ते जानवर के इलाज करथस? हव। तेहर आदमी तो बने लगथस, फिर ये सब गलत काम ला काबर करथस? हे, तैं चुप रह, अपन भाषण ला बंद कर। वो साले मोर पार्टनर ह मोर से गद्दारी कर डाले हे। ओला साले ला ये चाकू म खबच के आए हों। तभे ले वो पुलिस वाले मोर पाछू पाछू कुकुर असन फिरत हे। अरे भैया, एला तो अंदर रख दे गा। अरे कहीं लाग जाही तो। अरे रख दे भैया, रख दे गा, रख दे। दूध वाला, दूध वाला। ये कोन हे? दूध वाला तो हे। जा, जाके दूध ले ले। तोर बर्तन ला कहाँ रखे? बर्तन वो खुद लाथे, जा जाके ले। अरे जा ना। अरे यार, एला काबर निकालथस जी तेहा? आवत हों। दूध। काहे? आप मन कोन हो बाबू? पहले कभू देखे नहीं हों। मैं हा राम बाबू के रिश्तेदार हूँ, आजेच आए हों। तेहा दूध ला दे अउ रद्दा ल नाप, चल। मालकिन नहीं दिखत हे, कहूँ गे हे का? आप मन के का नाव हे? ए, ज्यादा दिमाग के दही झन जमा। दूध ला दे अउ चल जल्दी कल्टी हो। अइसे हे ना बाबू, पाछू के पैसा भी लेना हे। अरे मालकिन कल आ जाही, तब पैसा ला ले लेबे। यहाँ ले निकल, चल दूध ले ला। अरे चल यहाँ ले। मोला तो अइसे लागत हे, कहीं कुछ गड़बड़ हे। अरे यार, ते कोन हस यार? अरे उही त मैं पूछत हँव, ते कोन हस? उही त मैं पूछत हँव, ते कोन हस? मैं पूछत हँव ना, ते कोन हस? हम राम बाबू का सारा हूँ, रिश्तेदार। अइसे का? हाँ। मैं हा तीर वाले दूध वाला हूँ। ठीक हे, ठीक हे। पता नहीं ये घर में अउ कतका मनखे मन अउ मेहमान मन आही। आय, मोर भांटो मोर जो आय, कोन रिश्तेदार आ गे यार? पता नहीं साले कोन दूसर उसर बिहाव कर लिस तइसे लगथे। दीदी, भांटो, ए दीदी, अबे भांटो, ए दीदी, भांटो। पता नहीं कइसे नहीं आत हे। आय? कइसे रे? ते कोन हस यार? ते कोन हस? आय? ते कइसे आ गेस? अरे ते अंदर कइसे खुसर गेस? कइसे? अबे? अंदर कइसे खुसर गेस ते हा? हैं? हैं? अबे? दीदी, भांटो, ए दीदी, अरे, यहाँ कइसे बघाय? अबे गपर्रा, तेहा कहाँ गे रहेस? अउ गे रहेस तो वापस काबर मोर प्राण ला ले बर आ गेस बे? कोन बांधे तोर हाथ में लो? अरे। भैया, हाँ, हाँ। ए हे भगवान। भांटो, मैं सब अच्छा से समझत हँव। तैं ह मोला अपन घर ले भगाए बर ये साले ल इहाँ बुलाए हस। लेकिन महूँ तोर सारा आंव, मोरो नाम गिरधारी राज मसनिया हे। अतेक जल्दी तोर घर ले भागने वाला नइ हँव भांटो, तैं का समझे? हाँ? ए, ये कोन हे? ये मोर भाई हे, आजिच गांव ले आए हे। भैया। तुमन बोले रहे हो कि ई घर म दू झन रहिथे, फिर ये तीसरइया कोन हे? अरे यार, वो ह मोर साला तो आय, आजेच तो गांव ले आय। अबे तेहर काबर आयस रे? अभीचे काबर आयस रे? अरे तुमन पहिली काबर नहीं बताए हो? अबे हट बे साले मेर ले। ए? मोला डरवाए बर आए हस बे, मोला डरवाए बर आए हस बे। हैं? अरे? ते मेर आ। अरे ते मेर आ बे। कइसे? चल, ओ कोती बइठ। चल, ओती बइठ, चल, ओ कोती बइठ। चल, ओ कोती बइठ। अबे चल ते ओती बइठ साले जोजवा, साले फुंतरू। ते मोला कइसे डरवात हस बे? मोर भांटो के घर में कइसे खुसरेस बे? ए, साले। अबे। अबे। अरे, साला धक्का देता है। अबे नींबू के बीजा, तोला समझात हँव, समझत नहीं हस का बे? पतला मुनगा। अबे चुप बे साले बोइर के गुठलू, चल ओती बइठ बे। अरे? हाँ? ए! ए! येला समझा दे, बने बोलत हँव। तैं येला समझा दे, बने बोलत हँव। हाँ, कइसे बे? कइसे बे? अरे? अरे? ए डॉक्टर, येला समझा। हैं? येला समझा देते हैं। अरे गपर्रा, तेहर काबर नहीं मानत हस रे? अरे? भैया, ते काबर नहीं मानत हस? तोर भांटो के बात मान ना ओ। अरे दीदी, अरे तहूँ भांटो के झांसा म आ गेस वो, हैं? तेहा नहीं जानस, ये साले भांटो बहुत चालू चीज हे। ये साले ना नौटंकी वाला हे, तेला पैसा देके मोला इहाँ भगाए बर बुलाए हे। अबे! अबे! अरे मोर भगवान, मोर करम ह फूट गिस वो। ये देख, गपर्रा ह खुद भी मरे अउ हमला भी मराही ओ। सुनत हस? सुनत हस? अरे! अरे! ये समझा ना एला। अरे येला समझाओ मोर बाप तो। ए मेर आ बे। ए मेर आ बे। ए, ए। ए सूखे खजूर। अबे सूखे खजूर। अरे। अरे। साला तला हुआ मुर्गा। अबे चुप बे साले सुकसी मछरी। ए, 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 ए। साले फल्ली के बीजा। अबे चुप बे बोइर के गुठलू। अबे, हाँ। अरे। ए, ए, एला समझा दे, बता देथों। ए, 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 एला समझा दे, बता देथों। अरे। अरे। मैं का करों यार? मैं का करों यार? अरे। ये? ए, तोला बोलत हों, एला समझा दे। अरे, तोला बोलत हों, एला समझा दे। ए, ते अपन ए, ते अपन भाई ला समझा। अरे पिटपिटी, अइसे समझे नहीं करे। अरे ढोड़िया, ते समझे नहीं करे। अरे सारा कुकुर। अबे सारा कुतिया। अरे। ए? ए, बहुत होगे, बहुत होगे। ए, बहुत होगे, बहुत होगे, एला समझा। अरे, अबे छिलटू। अबे। अबे तोला बोलत हों ना, समझ जा। अबे ए झिंगुर, तोला बोलत हों ना, ते समझ जा। चल छोड़। अरे छोड़। अरे। अरे। अरे, एला समझा भाई, नहीं तो मैं ना। एला समझा। एला समझा। अरे मोर दिमाग खराब होगे, एला समझा। अरे मोर दिमाग खराब होगे, एला समझा। अरे तोर समझ में नहीं आय का मैं बोलत का? अरे तोला समझ में नहीं आय का मैं बोलत तोला का? ये भकला गतर, ये मोला चीन्हत नहीं हे बे। ये भकला गतर, ते मोला चीन्हे नहीं रे। अबे ते समझत नहीं हस का? अबे ते समझत नहीं का? ए डॉक्टर, डॉक्टर एला समझा दे। ए डॉक्टर, डॉक्टर एला समझा दे। अरे समझा दे, नहीं तो अतका बड़ छुरा ला एकर अंदर में डाल देहूँ साले ला। अरे समझा दे, नहीं तो अतका बड़ छुरा ला एकर अंदर में डाल दूँ साले ला। मोर दिमाग खा गे रे। अरे मोर दिमाग खा गे रे। ए, का नाम बोले रे अपन भाई के? गपर्रा गिरधारी। ए, का नाम बोले ते अपन भाई के रे? गपर्रा गिरधारी। हैं? साले ते मोर नाम लेथस रे? अरे तोर नाम लेवत। अबे ते मोला नहीं चिन्हे। अबे ते मोला नहीं चिन्हे। तोला मालूम हे मैं कोन हों? तोला मालूम हे मैं कोन हों? अरे मैं अतका बड़ छुरा ले अतका खून करे हों के ते गिन नहीं सके। मैं अतका बड़ छुरा ले अतका खून करे हों कि ते गिन नहीं सकस। अरे ददा रे, मोर नकल करत हे साला। अरे ददा रे, मोर नकल करत हे साले ह। अपन भाई ले समझा दे, नहीं तो मार डालहूँ साले ला। ए, ते अपन भाई ले समझा दे, नहीं तो मार डालहूँ साले ला। ए, ए। अभी देख पहली बार बोले हों, दूसरी बार बोले हों, अब नहीं बोलूँ का? ए, पहली बार बोले हों, दूसरा बार बोले हों, अब नहीं बोलूँ का? तैं साले अइसे नहीं मानबे। तैं साले अइसे नहीं मानबे। तोला तो अब बताय के पड़ही। तोला तो बताय के पड़ही। ए डॉक्टर! ए डॉक्टर! हट! हट! अरे! अरे! अबे सुन ले, आखिरी बार बोलत हों। देख, आखिरी बार बोलत हों। मोर बात ला मान ना भाई। ते मोर बात ला मान ना भाई। ए ददा, कहाँ फंस गयो यार? ए ददा, कहाँ फंस गयो यार? कहाँ गे? कहाँ गे? कहाँ गे? कहाँ गे बे? अरे सूखा खजूर। अबे साले फटा हुआ बारदाना। ए ददा। ए ददा। देख भाई। देख भाई। देख मैं छोड़ डारे हों। देख मैं छोड़ डारे हों। देख मैं का करत हों। देख मैं का करत हों। दे। ए दे। ए दे। अरे बाप रे। अब निकाल साले अपन टेट वाले आवाज। अरे बाप रे। भाटो, एला समझा ना बे। ए तो सही के झांकू निकाल दे यार। ए भाई, मोला तो चीर दिही भाई, माँ कसम यार, निपटा दिही भाटो, निपटा दिही, समझा रहा हूँ। जा ना साले जा, अउ मर ना। ते तो अपन गांव के पहलवान बनथस ना, जा ना, छीन ले ओकर चाकू ला, जा, छीन ले, जा। ए भाटो, एला समझा दे, नहीं तो ये साले ला। खुद भी मरही अउ हमन ला भी मराही वो। अरे मोर बाप, अरे तेरा आज का भरोसा यार। अरे मोर भाई, सुन ना, तोला का खाना हे, का पीना हे, बता दे मोला, मैं सब खवा पिया दूँ। कइसे भांटो? बता, बता, आजा, आजा भाई, बइठ जा, बइठ जा मेरे बाप, बइठ जा। का खाबे? बता, चाय पीबे, पानी पीबे, दूध पीबे, भात खाबे, का खाबे? बता। सुन, मोरे बर जा, एक गिलास पानी लेके आ। हो, हो, पानी लाके आ। तो, तो, आराम। जा, जा पानी लेके आ। साले, मोर ऊपर तो बेटा हुकुम आज तक मोर बाप नइ चलाय सके। साले, तैं कोन होथस? रुक जा बेटा, तोला तो अइसे पानी पिलाहूं साले, तैं का तोर बाप भी याद रखही। साले, हैं, साले पानी पिला, साले एखर बाप के साले पानी। अभी देख बेटा, तोला अइसे पानी पिलाहूं साले, हैं? चोरहा घर में खुसर गे। बेटा, तोला वो चीज खवाहूं। ये देख, ये देख बेटा, ये, ये। अब बेटा पानी पी। अब देख साले हरामी, साले कुकुर। काय? अरे, एला समझा ना, ये ह फिर कोनो नया मुसीबत खड़ा कर दिही। देख ना का का करत हे। साले, ये मोला नइ मालूम मैं ह कोन जनम में पाप करे रहेंव, जे ये मोला दहेज म मिल गे। मैं का करों? मोला भी कुछ समझ में नइ आवत हे। अरे तो अतेक जाड़ चाकू ला धरे साले ह, कहीं घुसेड़ देही तो रही जाही। साले डफरा ला कोनो बात समझ में नइ आवत, त समझा डारेंव, अतेक बड़ छुरा वुरा दिखत हे, अतेक अइसे तोर भाई। मोला तो कुछ समझ में नइ आवत हे। अरे अतेक जाड़ छुरा ला घपच देही तो रही जाही। अरे झन रो ना। हे! तुमन का खुसुर फुसुर करत हो? अरे कुछु नहीं जी, कुछु नहीं बोलत हन गा। आजा, आजा। अब आइस ना साले लाइन मा। अरे अइसने हमर सेवा कर, हमर सेवा करबे ना तो अइसने ऐश करबे। ला पानी ला ला। अउ सुन, होशियारी झन मारबे। अउ दे, अउ दे रे पानी, नइ दे। पानी, पानी, नहीं दो। अरे पानी दे। पानी। हाँ, भइगे। पानी। हैं, अब तो बेटा पेट का सब गुड़गुड़ाही। साले, हैं, हैं, मोर दीदी अउ जीजा के खून चूसत रहे, हाथ गोड़ बांध दे रहे। हैं, देखत रह बेटा, अभी तोर का हालत होही। हैं, मैं गोली डारे तेकर कमाल दे। अब देख बेटा मोर गोली कमाल। साले, मोर दीदी अउ जीजा के, मोर भांटो के साले हाथ गोड़ बांध के रखे। अब देख बेटा, तोर का हाल होही। हैं। सब है? हैं। हैं। कैसे हंसा देते हैं, हाँ? ए सावित्री, यह काबर अतका ऊंचा कूदत हे? अबे, अबे, घेतला का तर? अबे, एमा का मिला के पिला दे हस? पेट हा गुड़गुड़ गुड़ करत हे। अब वो ये का कर दिस वो, फिर नवा मुसीबत में डाल दिही का हमन ला? डॉक्टर, डॉक्टर, अबे काबर उचकत हस, कुछु बताबे बे? ये साले केसला गतर के मोर पानी में काय मिलाए हे? पेट हा गुड़गुड़ करत हे डॉक्टर, ये देख ना। कहाँ हे? जाए के? अरे वही मेर हे, दरवाजा कोती जा, बाहर कोती। ए दादा, ए दादा, अरे, अरे, अरे। अरे मैं काबर तोर ऊपर भरोसा कर डारे हों रे? पानी में का मिला के पिला डारे रे? अरे, अरे, तोला देख लेहूँ मैं। अबे साले गपर्रा, ओला का पिया देस बे? अरे काबर वो हा ऐसे पेट पकड़ के चल दिस रे? अरे भांटो, ये उही गोली के कमाल हे, जेन ते जानवर मन के पेट ला साफ करे बर देथस। ये दादा रे, करम फूट गे। अबे फिर नवा मुसीबत में डाल देबे का बे? अबे वो हा तो मर जाही ना रे। अरे मरन दे, साले मन मोर दीदी अउ मोर जीजा ला जेन तंग करिस हे, तेकर मरना ही भला। अच्छा होय साले मर जाए। अरे दादा रे, ये गपर्रा के भरोसा में तो परेशान हो गए जी। चल बे साले, अब हाथ ला खोल डाल। जिंदगी में साले। ले ना, खोल ना। अरे मोर भाई, देखे, जबरन जबरन मोर भाई ला डांटते रहिथस। मोर भाई, मुझे डांटते रहिथे। अरे तो गिरधारी, वो हा मर तो जाही रे। अरे मरही त मर जाए भांटो साले हा। हैं? मोर दीदी अउ भांटो ल जेन साले तकलीफ दिही ना, तेकर साले के, मैं साले के आंखी ल फोड़ दूं साले के। वो साले चोर के दू कौड़ी के औकात का हे साले के? कैसे दीदी? हैं? मैं तो साले ला ऐसे गोली दे हूं भांटो, जौन गोली मैं तोला एक बार दे रहे हों ना। अरे साले गपर्रा नहीं तो, अतेक मया करथस रे हमन ला रे तेहा। अरे भांटो, तैं सोच भी नहीं सकस मैं तोर से कतेक मया करथंव तेला। अरे वाह रे मोर देहाती गपर्रा, तेहा तो आज कमाल कर डारे, अउ धोती ला फाड़ के रुमाल कर डारे जी, हैं? ए जी, अब मोर भाई ला देहाती झन बोलबे, देखेस नहीं का, कैसे हीरो जैसे काम करे हे। हाँ, जान गए मोर माधुरी दीक्षित। नहीं कहूँ आज से एला देहाती, आज से तो एला गपर्रा कहूँ, गपर्रा।